जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला मोर नया ब्लॉग वीडियो मा बहुत बहुत मैं स्वागत करत हूँ। अब मोर दादू ह जावत हवय स्कूल। आज का होवत दादू स्कूल में? बताबे? रिजल्ट में। हाँ, रिजल्ट मिलही आज। तो देखथन एखर रिजल्ट म काय आवत हे तेन ला। अब भाई है दादू? हाँ, जावा चला। तो आप मन ब्लॉग वीडियो में बने रहो। मोर दादू मन स्कूल चल दिन, अउ मैं अभी पहुँच गई हूँ अपन किचन में, जिहाँ मोला खाना हेवय अभी भात बासी, अउ मैं बनाए हवं अभी कोहड़ा के सब्जी। ये ह मसाला वाले बनाए हवं, अउ एमे बनाए हवं मैं ह, ठीक से दिखत हे कि नहीं, एमे बनाए हवं मैं ह खेड़हा अउ भांटा के एक करहइया सब्जी, काबर के हमर इहाँ मेहमान जादा जन आए हवय। अउ आप मन ला मैं ह अभी मोर भांचा से मैं ह मिलात हवं। बस ये हवय, दू झन आए हवय। रोटी बने गई, बनावत हवय अभी रोटी। अउ ये दे अभी ये का रोटी हे? कोना चपाटी रोटी भाई हे। तुमन बनाहा। आए बाए रोटी बनावत हे अभी मैं। गीला कर डरे हूँ पिसान ला। है नोनी? आज के बाद ही मन बनाहा हे दुनों झन, जेन मन कैमरा में नहीं आना चाहत हे। कैमरा में नहीं आए चक्कर में मन गैस हुआ सब ला बिगाड़। अभी बजत हेवय 12, 12 बजे संगवारी हो, मैं आगे में भी दादू मन में जेन मन अभी बनावत हेवय, का चीज बनावत हवा? भगवान। गणेश भगवान। ए दे मोर भांचा ह बनाइस हेवय, मस्त लगत हेवय गणेश भगवान ह एकदम ना। कलर भरे म चढ़ाय ल पड़ही, तहाँ पूरा कंप्लीट हेवय। अउ माला वाला सब पहिना डरे हे। ओ रखे हे तेन सामने में, तेन ह का हे ओ ह? ए ह। हाँ? माला। ओ नीचे में रखे हवय। पपीता। पपीता। पपीता खाथे गणेश भगवान? त का खाथे? लड्डू। लड्डू। त लड्डू खाथे जाव, हाँ, त ओही ओखरे रखाए। पैसा ही नहीं का। काय बर भाई? जावा दुकान वाले लड्डू ला खवावा। ए दे भांचा, एही भांचा ह बनाए हे, भुला गे रहे जी। एही भांचा ह बनाए हेवय, ए कलाकारी ला करे हेवय गणेश भगवान ला। अउ मढ़ाए घला हे, मेरंग चौक पूरे रहिसे ही ह। त नरियल उरियल ला के ओमे मढ़ा देवा न भांचा। शाम को मढ़ाबो। आय? शाम को। अउ ओकर बाद म ए मेरंग मढ़ा रहिन हे, मढ़ा के मेरंग पूजा करिन हे, ओकर बाद म ट्रैक्टर म लाइन हेवय एमे गन, अउ ला के ओ मेरंग बैठारे हवय, है ना जी? अउ का का बना लेथस, का का के मूर्ति? आय? दुर्गा, काली। हाँ, सबके। हाँ, सब चीज बना लेथे मोर भांचा ह। अउ आप मन वीडियो म बने रहव, शाम को ए गणेश भगवान ल इमन कइसे करही तेन ला आप मन ला दिखाबो। अउ शाम के टाइम हो गे हेवय अउ लइका मन करत हेवय पचर पचर। एती बर आप मन ला दिखात हवं। एती बर लइका मन बनावत हेवय नाली, मतलब के शाम के टाइम अउ गर्मी के दिन, अउ लइका मन के कचर कचर। अउ मोर भांचा ह बनाए रहिस हेवय बिचारा ह, जइसे कि आप मन वीडियो म देखे होहा गणेश भगवान, जेन ला मोर दादू मन ह टोर दिन। त फिर से काय बनात हस दादू? शंकर। आय? शंकर। शंकर भगवान? शंकर भगवान के हाथ पैर नहीं रहे का जी? रहिथे। रहिथे? हाँ, त फिर से बनावत हेवय। उमन ह टोर दिन हे त, है ना दादू? आदि। अब एती बर ना पूरा इमन ह ए दे सरकी ल ना बइठे के ला पूरा पर्दा उर्दा सब बना डरिन भई, कचेर पेचेर पूरा कर दे हेवय। त काखर काखर घर के लइका मन गर्मी के दिन म अइसनहा टाइप के उदिम करथे ना, तेन ला आप मन बताहव। मत ना खन, ए। ओ दे ट्रैक्टर उक्टर वाले खेलत हेवय, दिन भर अइसने करत हे आज। का दवाई? दादी बर मत ना वो। ये मोर बहिन बेटी है, वीडियो म ना मैं नहीं आवा मौसी कहिथे। अउ संगवारी हो, मोर दादू के रिजल्ट ह आइस हे। मोर दादू ह कतका नंबर आए हे दादू? तीसरा। अपन क्लास म ह तीसरा आइस हेवय। तो आप मन वीडियो ला देखव, लाइक, शेयर और सब्सक्राइब बिल्कुल बिल्कुल करो। करो।